जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है। और आज 18 मई है, शाम मतलब रात के 8 बज के 17 मिनट हो चुके हैं और एकदम हवा चलत है बहुत ज़्यादा। और संगवारी हो, अब पिछला पार्ट में डाले रहूँ दीदी के बर्थडे वाले, और ये वाले पार्ट रही ना, मतलब थोड़ा ही से लाडो के क्लिप हरे, तो वही वाले हरे डाले हूँ संगवारी हो, और देख लो और मिलते हैं बाद में। बदतमीज लाडो। ए, पूरा कुल मिला के मोर ऊपर गिरी हो। आ, जुरा, जुरा, बेटी, आ जा। लाडो, गुरु दे। लाडो। ए, ओकर मम्मी पापा उठो, देखो बच्चा ला। मोला गुदु गुदु मत कर, लाडो गुदु गुदु मत कर। ले पेटू में चढ़बे ले। ए दादा रे। ए दादा। लगिस ना? और एक बार, और एक बार, और एक बार, एक बार, इसमें और एक बार। एक बार लाडो, प्लीज। Thank you. कोन ला दिखात हस? ममता दीदी ला। तोर बड़ी माँ वीडियो बना। हाँ। ये दादा। ये दादा, तोर बड़ी माँ। चला जा। देख। कोन बताइस तोला? कोन बताइस? कोई नहीं बताइस मोला। मैं अभी जिसको फोन कर रहा था, मैं, हाँ, धनोरा के हूँ। चला भाई। तोर घर आहे ना। आ भाई। भाई कुछ नहीं करा, पता है, रोत रिस करके ना बाहर बैठा रहा हूँ। हाँ। नहीं हो, नहीं। रेडी है, बैठो। ये बच्चों का वीडियो है, ये सब देखे थे। ये दे, दे, देख लाडो क्या कर रहा है, पापा चिल्लाएंगे तो कैसे जाएगी? पापा की आज्ञाकारी बेटी। हाँ, एती आ। ये देख, ये देख कैसे करत लाडो हा। बता ना। बता जल्दी। बता जल्दी बोल। कहाँ चाचू कहाँ है? कहाँ चाचू बोल। कहाँ चाचू? जल्दी आ घर। जल्दी आ घर। घूमू लगबे। घूमू लगबे। कहाँ लगी? गार्डन जाओ। मोमोज खाओ। कोन कोन ला लेगी हो? कोन कोन ला लेगी? दिव्यांशी गांव के हे। तू भर ला लेगी? कोन गांव के हे दिव्यांशी? संगवारी हो, देखे छो आगे के वीडियो ला, मतलब पीछे के अभी कैसे रिहिस बताओ कमेंट करके। छोटे से ही रिहिस व्लॉग है, ज़्यादा लंबा नहीं रहा। बहुत दिन से ज़्यादा शादी के वीडियो आत रहिस ना, तो ज़्यादा लंबा हो जात रहिस हे। बट का करबे, एक साथ डाले कोशिश, मतलब थोड़ा थोड़ा करे कोशिश करूँ, लेकिन ज़्यादा ही हो जाए ना, छूटे तो बहुत ज़्यादा छूटे। तो संगवारी हो, आज के वीडियो इतने दूर तक। अगर अच्छा लगे ना तो like, comment, share and subscribe जरूर कर दो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।